26 तारीखेक श्री सुधींद्र तीर्थ स्वाम्याला इच्छा अनुसार काशी मठाधिपती श्रीमद सैवींद्र तीर्थ स्वाम्याला दिव्य हस्तान सुधींद्र डायग्नोस्टिक सेंटर ताजे उद्घाटन जललस ताजे प्रयुक्त कालिदुकुनु मंडे तनक हांगा वेदिकेरी सांस्कृतिक कार्यक्रम चोलचारस. आयच्या संतवाणी कार्यक्रमाक आमगेलुटू आसाची प्रसिद्ध जावन आशिल्ले गायक पंडित जयतीर्थ मेवुंडी हांणी हांगेले टीम हांगा प्रस्तुत हांगा उपस्थित आसल्याची. वेद व्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने. हे सुंदर जावन आशिल्लें भजन तुम्ही पूर्ण जणांन आयकून आसतलें. हे म्हणलेलें आनी कोणी नाही हांगा उपस्थित आशिल्ले पंडित जयतीर्थ मेवुंडी हांणी म्हणलेलें सुंदर जावन आशिल्लें एक भजन. ನಮ್ಮ ದೇಶದ ಚಿರಪರಿಚಿತರಾದ ಕರ್ನಾಟಕದ ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯ ಪಂಡಿತ್ ಜಯತೀರ್ಥ ಮೇವುಂಡಿ ಅವರು ಇವತ್ತಿನ ಸಂತವಾಣಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಗಾಯಕರಾಗಿ ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಾರೆ. ಇವರ ಪರಿಚಯ ಬೇಕೆಂದಿಲ್ಲ, ಆದರೂ ಇವರ ಪರಿಚಯವನ್ನು ಮಾಡಲು ಆಶಿಸುತ್ತೇನೆ. ಬಾಲ್ಯದಿಂದಲೇ ತಾಯಿ ಸುಧಾಬಾಯಿ ಅವರ ಪ್ರೋತ್ಸಾಹದೊಂದಿಗೆ ಪಂಡಿತ್ ಅರ್ಜುನ್ ಸಾನಕೋಡ್ಜಿ ಹಾಗೂ ಪಂಡಿತ್ ಭೀಮಸೇನ್ ಜೋಶಿ ಅವರ ಶಿಷ್ಯರಾಗಿದ್ದ ಪಂಡಿತ್ ಶ್ರೀಪತಿ ಪಾದೇಗರ್ ಅವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಹಿಂದೂಸ್ತಾನಿ ಶಾಸ್ತ್ರೀಯ ಸಂಗೀತದಲ್ಲಿ ಖ್ಯಾತವನ್ನು ಪಡೆದಿದ್ದಾರೆ. ಪಂಡಿತ್ ಜಯತೀರ್ಥ ಮೇವುಂಡಿ ಅವರು ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ರೇಡಿಯೋ ಹಾಗೂ ದೂರದರ್ಶನದ ಎ ಗ್ರೇಡ್ ಕಲಾವಿದರಾಗಿದ್ದಾರೆ. ದೇಶದ ಹಲವು ಖ್ಯಾತ ಗಾಯಕರೊಂದಿಗೆ ಸಂಗೀತ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೀಡಿರುವ ಪಂಡಿತ್ ಜಯತೀರ್ಥ ಮೇವುಂಡಿ ಅವರು ಭಾರತ್ ರತ್ನ ಪಂಡಿತ್ ಭೀಮಸೇನ್ ಜೋಶಿ ಅವರ ಹೆಸರಿನ ಸ್ವರಭಾಸ್ಕರ್ ಪುರಸ್ಕಾರ, ಪಂಡಿತ್ ಜಸ್ರಾಜ್ ಗೌರವ್ ಪುರಸ್ಕಾರ, ಪಂಡಿತ್ ಬಸವರಾಜ್ ರಾಜ್ಗುರು ಪುರಸ್ಕಾರ, ಆದಿತ್ಯ ಬಿರ್ಲಾ ಸಂಗೀತ ಕಲಾ ಕಿರಣ್ ಪ್ರಶಸ್ತಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ದೇಶದ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಆಗಿದ್ದ ಡಾಕ್ಟರ್ APJ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ರವರಿಂದ ಯಂಗ್ ಮ್ಯಾಸ್ಟ್ರೋ ಇನ್ ಮ್ಯೂಸಿಕ್ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಇವರ ಗಾಯನವನ್ನು ಕೇಳಿ ಭಾರತ ರತ್ನ ಪಂಡಿತ್ ರವಿಶಂಕರ್, ಪಂಡಿತ್ ಭೀಮಸೇನ್ ಜೋಶಿ, ಲತಾ ಮಂಗೇಶ್ಕರ್ ಅವರು ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿರುವ ಏಕೈಕ ಗಾಯಕರಾಗಿರುವ ಪಂಡಿತ್ ಜಯತೀರ್ಥ ಮೇವುಂಡಿ ಅವರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲ ಸಂಗೀತ ಪ್ರಿಯರಿಂದ ತಮಗೆ ತುಂಬು ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಇವರಿಗೆ ಸಹಗಾಯನವನ್ನು ನೀಡಲು ಪಂಡಿತ್ ಜಯತೀರ್ಥ ಮೇವುಂಡಿ ಅವರ ಪುತ್ರ ಹಾಗೂ ಶಿಷ್ಯ ಲಲಿತ್ ಮೇವುಂಡಿ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಾರೆ. ನಿಮಗೂ ಸಹ ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. हांका हार्मोनियम मारी 7 दिवसां आसाची पंडित वसंत कनकापूर हांगेले आनी पंडित व्यासमूर्ती कट्टी हांगेले शिष्य एक्सपर्ट ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्साचे चेअरमॅन आनी मंगळूरचे संगीत भारती फाउंडेशन हाजे वायस प्रेसिडेंट जावन आशिल्ले संगीत प्रिय प्रसिद्ध हार्मोनियम वादक प्रोफेसर नरेंद्र एल नायक माम हांणी देश विदेशांतू मस्त प्रसिद्ध गायकालोटू हार्मोनियमारी साथ दिलेला आसा. हांकां हांव मोगान स्वागत करता. तबलारी साथ दिता आसाची श्री निखिल रत्नाकर पाठक हांणी साणपण दुकुनूची तबलारी मस्त आसक्ती दाखयलेली आसा. हांकां तेदन दुकुनूची मस्त प्राइज आनी मेळलेली आसा. हांणी पंडित सुरेश सामंत हांगेले शिष्य जावन आसाची. आतां पंडित योगेश सामसी हांगेला तबला शिकता आसाती. पंडित बिरजू महाराज, राकेश चौरासिया, श्री महेश कले अशी मस्त प्रसिद्ध गायकालोटू आणि तबलारी साथ दिलेला आसा. हांकां आयची कार्यक्रमाक हांव स्वागत करता. पक्वाजारी साथ दिता आसाची श्री सुगत मुंडेजी हांणी प्रसिद्ध पक्वास वादक पंडित मणिक मुंडे हांगेले पुत्र जावन उजल्लेले आसा. 6 वर्ष प्राय दुकुनूची पक्वाज आनी तबला तालीम हांणी शिकता आयल्याची. तशीची हांकां स्वरज्ञान म्हणू द्रौपद गुरू पंडित उदय बवलकर हांगेलो दुकुनू पुरस्कार मेळ्ळेलो आसा. हांणी मस्त कथक आनी
प्रसिद्ध गायकांक पक्वाजारी साथ दिलेलं असं. स्वीडन आणि विंगड इतर गावांतू आणि देश विदेशांतू आणि मस्त कार्यक्रम दिलेलं असं. हांक आयच्या कार्यक्रमाक प्रितीनं स्वागत करता. म्युझिक साईड रिदम मारी साथ दिवच्याक श्री सूर्यकांत गोपाल सुर्वे हांणी हांगासरची आणि देश विदेशांतू मस्त प्रसिद्ध गायकाल ಒಟ್ಟು काम केलेलं असं. तशीची पॉलिटिशियन्स, प्राईम मिनिस्टर्स, चीफ मिनिस्टर्स हांगेले येदरू आणि मस्त कार्यक्रम दिलेलं असं. रियालिटी शो, TV शोज ते हांकां तुम्ही मस्त पळोवन आसतले. हांकां कार्यक्रमाक हांव प्रितीन स्वागत करता. सुंदर जावन आशिल्ले भजना कार्यक्रम, संतवाणी कार्यक्रम हांगा चलता. ताजे आनंद तुम्ही पुरो जनान घेवका म्हणून हांव निमगून घेता. धन्यवाद. तानपूर ಆನ್ ಮಾಡಿ. ಹಲೋ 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 ಹಲೋ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಂಥ ಎಲ್ಲ ಭಕ್ತವೃಂದಕ್ಕೂ ನನ್ನ ಅನಂತ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತೇನೆ. ಈ ಚಾತುರ್ಮಾಸ ಅಂಗವಾಗಿ ಒಂದು ಗುರುಗಳ ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರ ಒಂದು ಆಶೀರ್ವಾದದ ಮೇರೆಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ನನಗೆ ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಭಗವಂತನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಒಂದು ಗುರುಗಳ ಆಶೀರ್ವಾದ, ಸೇವೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಅವಕಾಶ ನೀಡಿದ್ದಕ್ಕೆ ಗುರುಗಳಿಗೆ ಅನಂತ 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 ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ತಿಳಿಸಿ ನನ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತೀನಿ. ಇದರಲ್ಲಿ ಈ ನನ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ದೇವರ ನಾಮ ಹಾಗೂ ಮರಾಠಿ ಅಭಂಗಗಳನ್ನು ಹಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ನಾನು ಮಾಡ್ತೀನಿ. ಮೊದಲಿಗೆ ಗಜರ್ದೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತೀನಿ. ಸ್ವಲ್ಪ ತಾನ್ಪುರ ಕೊಡಿ. ಇನ್ನೂ ಬೇಕು. थोड़ा जास्त बंद है
ಹಲೋ, ಸ್ವಲ್ಪ ತಂಬುರಿ. अलंकापुरी अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशि नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी पुंडलिकावरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे.
कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय
कृष्ण हरे जय राम कृष्ण हरे जय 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 जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय ಇದು ಈ ಪಕ್ಕವಾಜ್ ತಬಲ ಸ್ಟಾರ್ಟು ಆಗುವಾಗ ಆ ವಾಯ್ಸ್ ಹೋಗ್ಬಿಡ್ತದೆ, ಆಮೇಲೆ ಹಾಗಾಗ್ತಾ ಇದೆ, ತುಂಬ ಸ್ಟ್ರೈನ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ ವಾಯ್ಸ್. ಆ ತಬಲಾ ಪಕ್ಕವಾಜ್ ಒಟ್ಟಿಗೆ ವಾಯ್ಸ್ ಬರೋದಿಲ್ಲ, ಹಾಗೆ ಎಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಹಿಡಿದಬೇಕು. सुख झाले साजणी तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. तो हा
लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो साजणी तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव तो हा माधव तो हा माधव तो हा माधव बरवा रूप पाहता लोचनी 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 सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो साजणी सुख झाले हो साजणी तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप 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 पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी बहुत सुकृताची जोडी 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 म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे
ಕೇಳಿಸೋದೇ ಇಲ್ರಪ್ಪ, ಎಲ್ಲ ಬಂದಾಕ. ಮತ್ತು ಅವರೆಲ್ಲ ಪ್ಲೇಟು ತೆಗ್ದಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲ ಪ್ಲೇಟು ತೆಗ್ದಿರಿ, ಅವರು ಕೇಳಿಸ್ತಾರೆ. ಇನ್ಮೇಲೆ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳು ಗುರುಗಳು ರಾಯರದು ಹಾಡು ನಾನು ಹಾಡ್ತೇನೆ. ಇದನ್ನು ನಾನೇ ಒಂದು ಕಂಪೋಸಿಷನ್ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ, ರಾಗ್ ಬಿಹಾಗ್ ಮತ್ತು ಮಿಕ್ಸ್ದಲ್ಲಿ. ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಪರಿಪಾಲಿಸೋ ರಾಘವೇಂದ್ರ ರಾಘವೇಂದ್ರ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಪರಿಪಾಲಿಸೋ ಭವರೋಗ ಹರನೆ ಭವರೋಗ ರೋಗ ಹರನೆ ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಪರಿಪಾಲಿಸೋ ಭವ ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರೋಗ ಹರನೆ ಭವ ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ರಾಘವೇಂದ್ರ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಪರಿಪಾಲಿಸೋ ರಾಘವೇಂದ್ರ ಪರಿಪಾಲಿಸೋ ಭವ ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರೋಗ ಹರನೆ ಕೃಪಾ ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ಸಂತತ ದುರ್ವಾದಿಧ್ವಾಂತ ದಿವಾಕರ ಸಂತತ ದುರ್ವಾದಿಧ್ವಾಂತ ದಿವಾಕರ ಸಂತತ ದುರ್ವಾದಿಧ್ವಾಂತ ದಿವಾಕರ ಸಂತ ವಿನುತ ಮತಲಾಲಿಸೋ ಸಂತ ವಿನುತ ಮತಲಾಲಿಸೋ ಭವರೋಗ ಹರನೆ
ಸಾಗರ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಪರಿಪಾಲಿಸೋ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಟೀಕಾರಾಯರದು ಹಾಡು ಅಂದರೆ ಜೈತೀರ್ಥರದು ಮಳಖೇಡದಲ್ಲಿ ಅವರ ವೃಂದಾವನ ನಿಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿದೆ. ಅವರ ಹಾಡು ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಅಂತ. ಇದನ್ನು ಕಂಪೋಸ್ ಮಾಡಿದವರು ನಮ್ಮ ಸರ್ ಪುತ್ತೂರು ನರಸಿಂಹ ನಾಯಕರು. ಅವ್ರದ್ದು ಕಂಪೋಸಿಷನ್ನು ನಾನು ಹಾಡಿದೆ. ಅದನ್ನು ಹಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದೆ. ಆ ಆ ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಬೇಡೋ ವರಗಳ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಬೇಡೋ ವರಗಳ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ಜಯರಾಯರ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ಜಯರಾಯರ ಜಯರಾಯರ ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಬೇಡೋ ವರಗಳ ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಬೇಡೋ ವರಗಳ ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಬೇಡೋ ವರಗಳ ಮಾಡೋ ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಬೇಡೋ ವರಗಳ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ಜಯರಾಯರ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ಜಯರಾಯರ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ಜಯ ರಾಯರ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ಜಯ ರಾಯರ ನೋಡು ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ನೋಡು ಟೀಕಾರಾಯರ ಮಾಡೋ ವಂದನೆಗಳ ಬೇಡೋ ವರಗಳ
श्री तुलसी भूषित कर्ण ललितोर्ध्वपुण्ड्र श्री तुलसी भूषित कर्ण ललितोर्ध्वपुण्ड्र ललितोर्ध्वपुण्ड्र श्री तुलसी भूषित कर्ण ललितोर्ध्वपुण्ड्र श्री तुलसी भूषित कर्ण विलसित काषाय धार्यरा विलसित काषाय धार्यरा नोडु नोडु टीकारायरा जय रायरा नोडु नोडु टीकारायरा जय जय गजानन जय जय गजानन
जय जय मूषक गमना जय जय गजानना जय जय गजानना जय जय नागाभरणा जय एकदंत जय एकदंत जय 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 मूषक गमना जय जय मूषक गमना जय जय मूषक गमना जय जय गजानना जय जय गजानना जय जय नागाभरणा जय जय नागाभरणा जय एकदंत जय जय
जय जय जय जय जय जय
भुकेला देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला धरी गेले करकटी धरी गेले करकटी धरी गेले करकटी सर्वांगी चंदनाची चंदनाची उटी सर्वांगी चंदनाची उटी देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला वैकुंठ सोडून याला वैकुंठ सोडून याला देव बाबाचा भुकेला देव बाबाचा भुकेला देव बाबाचा भुकेला माळगडा वैजयंती माळगडा वैजयंती माळगडा वैजयंती ध्यात चित्ती दासी जनि ध्यात चित्ती हे देव भावाचा भुकेला देव बाबाचा भुकेला देव भावाचा भुकेला वैकुंठ सोडून याला वैकुंठ सोडून याला देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला देव बाबाचा भुकेला देव बाबाचा भुकेला मागे पुढे दाटे मागे पुढे दाटे मागे पुढे दाटे मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड अंगणात झाड अंगणात झाड अंगणात झाड कैवल्याचे कैवल्याचे इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी देवाची आळंदी देवाची आळंदी लागली समाधी लागली समाधी लागली समाधी लागली समाधी
विठ्ठला विठ्ठला उजळी राहिले उजडी राहिले उजड होऊन निवृत्ती सोपान मुक्ताबाई ಎಲ್ಲ ಹೋಯ್ತು काय ऐकू निवृत्ती सोपान मुक्ताबाई इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी आता निश्चिंतीने पावलो विसावा आता निश्चिंतीने पावलो विसावा कुंठलिया धावा कुंठलिया धावा तृष्णेची याजसाठी केला होता अट्टहास याजसाठी केला होता अट्टहास याजसाठी केला होता अट्टहास शेवटचा दिस शेवटचा दिस शेवटचा दिस गोड भावा याजसाठी केला होता अट्टहास याच्यासाठी केला होता अट्टहास याच्यासाठी केला होता अट्टहास कवतुक वाटे झालिया वेचाचे कवतुक वाटे झालिया वेचाचे कवतुक कवतुक वाटे कवतुक वाटे कवतुक वाटे कवतुक वाटे झालिया वेचाचे नाव मंगळाचे नाव मंगळाचे नाव मंगळाचे नाव मंगळाचे नाव मंगळाचे तेणे गुणे याच्यासाठी केला होता अट्टहास याच्यासाठी केला होता अट्टहास याच्यासाठी केला होता अट्टहास याच्यासाठी केला होता अट्टहास तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी तुका म्हणे मुक्ती वा वा. तुका म्हणे मुक्ती तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका तुका म्हणे मुक्ती तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी आता दिवस चारी आता दिवस चारी खेळी मेळी याच्यासाठी केला होता याच्यासाठी केला होता अट्टहास शेवटचा शेवट शेवटचा दिस शेवट
याच्यासाठी केला होता अट्टहास, होता अट्टहास, होता अट्टहास. ಖಂಡಿತ. वेदव्यास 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 वेदव्यासा कायो शुद्ध मूर्ति सर्वेशा सर्वेशा कायो शुद्ध मूर्ति सर्वेशा मध्वांतर्गत वेदव्यासा कायो शुद्ध मूर्ति शुद्ध मूर्ति सर्वेशा मध्वांतर्गत वेदव्यासा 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 कायो शुद्ध मूर्तिगे सर्वेशा मध्वांतर्गत वेदव्यासा मध्वांतर्गत वेदव्यासा कायो शुद्ध मूर्तिगे सर्वेशा कायो शुद्ध मूर्तिये सर्वेशा मध्वांतर्गत वेदव्यासा वेदव्यासा मध्वांतर्गत वेदव्यासा मध्वांतर्गत वेदव्यासा मध्वांतर्गत वेदव्यासा ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದಲಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸುವ ಜನರಿಗೆ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದಲಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸುವ ಜನರಿಗೆ ಬುದ್ಧಾದಿಗಳ ಕೊಟ್ಟು ಉದ್ಧರಿಸೋ ದೇವರ ದೇವಾ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ
ತನ್ನ ಕೋಪದಿಂದಲಿ ಕೊಟ್ಟ ಶಾಪ ದ್ವಾಪರದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಮುನಿಪ ತನ್ನ ಕೋಪದಿಂದಲಿ ಕೊಟ್ಟ ಶಾಪ ಸ್ಥಾಪಿಸಲು ಜ್ಞಾನ ಲೋಪವಾಗಿ ಅಪಾರ ತತ್ವ ಸ್ವರೂಪ ಸ್ಥಾಪಿಸಲು ಜ್ಞಾನ ಲೋಪವಾಗಿ ಅಪಾರ ತತ್ವ ಸ್ವರೂಪ ಶ್ರೀಪತಿಯ ಕಾಯಂದು ಮೊರೆಯಿಡೆ ಪಾಪ ವಿರಹಿತಳಾದ ಯಮುನೆಯ ಶ್ರೀಪತಿಯ ಕಾಯಂದು ಮೊರೆಯಿಡೆ ಶ್ರೀಪತಿಯ ಕಾಯಂದು ಮೊರೆಯಿಡೆ ಪಾಪ ವಿರಹಿತಳಾದ ಯಮುನೆಯ ದ್ವೀಪದಲ್ಲಿ ಅಂಬಿಗರ ಹೆಣ್ಣಿನ ರೂಪಗೊಲಿದವನಲ್ಲಿ ಜನಿಸಿದೆ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ವೇದವಾದಿಗಳೆಲ್ಲ ಕೆಡಲು ವೇದವಾದಿಗಳೆಲ್ಲ ಕೆಡಲು ತತ್ವವಾದಿ ಜನರು ಬಾಯಿ ಬಿಡಲು ವೇದವಾದಿಗಳೆಲ್ಲ ಕೆಡಲು ತತ್ವವಾದಿ ಜನರು ಬಾಯಿ ಬಿಡಲು ಮೇಧಿನಿ ಸುರರು ಮೊರೆಯಿಡಲು ಮೇಧಿನಿ ಸುರರು ಮೊರೆಯಿಡಲು ಮೇಧಿನಿ ಸುರರು ಮೊರೆಯಿಡಲು ನಾನಾ ವೇದ ವಿಭಾಗ ರಚಿಸಲು ನಾನಾ ವೇದ ವಿಭಾಗ ರಚಿಸಲು ಮೋದದಿಂದ ತದರ್ಥ ಬೋಧಕ ಮೋದದಿಂದ ತದರ್ಥ ಬೋಧಕ ವಾದಶಾಸ್ತ್ರ ಪುರಾಣ ವಿರಚಿಸಿ ವಾದಿಗಳ ನಿರ್ವಾದ ಮಾಡಿದ ಸಾಧುವಂದಿತ ಬಾದರಾಯಣ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ಸುಮತಿಗಳಿಗೆ ನಿಬೋಧಿಸಿದೆ ನಿಕ್ಕ ಕುಮತಿಗಳನ್ನು ನೀ ಭೇದಿಸಿದೆ ಸುಮತಿಗಳಿಗೆ ನೀ ಬೋಧಿಸಿದೆ ಮಿಕ್ಕ ಕುಮತಿಗಳನ್ನು ನೀ ಭೇದಿಸಿದೆ ಕ್ರಿಮಿಯಿಂದ ರಾಜ್ಯವಾಳಿಸಿದೆ ಸ್ವಾಮಿ ಕ್ರಿಮಿಯಿಂದ ರಾಜ್ಯವಾಳಿಸಿದೆ ಜಗತ್ ಸ್ವಾಮಿನೆಂದು ತೋರಿಸಿದೆ ಜಗತ್ ಸ್ವಾಮಿ ನೀನೆಂದು ತೋರಿಸಿದೆ ವಿಮಲ ರೂಪನೆ ಕಮಲನಾಭನೆ ವಿಮಲ ಕಮಲನಾಭನೆ ವಿಮಲ ರೂಪನೆ ಕಮಲನಾಭನೆ ರಮಯ ರಸನೆ ರಮ್ಯ ಚರಿತನೆ ಮಮತೆಯಲ್ಲಿ ಕೊಡು ಕಾಮಿತಾರ್ಥವ ಮಮತೆಯಲ್ಲಿ ಕೊಡು ಕಾಮಿತಾರ್ಥವ ಮಮತೆಯಲ್ಲಿ ಕೊಡು ಕಾಮಿತಾರ್ಥವ ಮಮತೆಯಲ್ಲಿ ಕೊಡು ಕಾಮಿತಾರ್ಥ
ಸ್ಮರಿಸುವೆನು ಹಯವದನ ಮೂರುತಿ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಕಾಯೋ ಶುದ್ಧ ಮೂರುತಿಯೇ ಸರ್ವೇಶ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದಲಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸುವ ಜನರಿಗೆ ಬುದ್ಧಾದಿಗಳ ಕೊಟ್ಟು ಉದ್ಧರಿಸೋ ದೇವರ ದೇವ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ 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 माता विठ्ठल पिता विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधु विठ्ठल बंधु विठ्ठल बंधु विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधु विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल निधान विठ्ठल निधान विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव पूजा तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल नामा म्हणे मज विठ्ठल सापडला नामा म्हणे मज विठ्ठल सापडला
विठ्ठल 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 शुंभविदारिणी माता भवानी क्या बात है शुंभविदारिणी माता भवानी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे
परब्रह्म स्वरूपिणी आदिशक्ति परब्रह्म स्वरूपिणी जगज्जननी चतुर्वेद बखानी जगज्जननी चतुर्वेद बखानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी ब्रह्मा शिव हरि अर्चन कीन हो ब्रह्मा शिव हरि अर्चन कीन हो ध्यान धरत सुर नर मुनि ज्ञानी ध्यान धरत सुर नर मुनि ज्ञानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी अष्टभुजा अष्टभुजा कर खड्ग विराजे अष्टभुजा कर खड्ग विराजे सिंह सवार सकल वरदानी सिंह सिंह सवार सकल वरदानी सिंह सवार सकल वरदानी सिंह सवार सकल वरदानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी ब्रह्मानंद शरण में आयो ब्रह्मानंद शरण में आयो भव भय नाश करो भव भय नाश करो महारानी भव भय नाश करो महारानी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी शुंभ विदारिणी माता भवानी शुंभ विदारिणी शुंभ विदारिणी माता भवानी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे दुर्गति परिहारिणी जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे रदना ಓಕೆ
तटित कोटि निभकाय जगन्नाथ विठलैया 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 तटित कोटि निभकाय तटित कोटि निभकाय तटित कोटि निभकाय तटित कोटि निभकाय जगन्नाथ विठलैया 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 कोटि निभकाय जगन्नाथ विठलैया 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 कोटि निभकाय जगन्नाथ विठलैया विठलैया ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನನು ಅಜಭ ಬಸುರನುತ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನನು ಅಜಭ ಬಸುರನುತ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನನು ಅಜಭ ಬಸುರನುತ ಭಜ ಕಾಮರ ತರುಕು ಜನ ಕುಟಾರ ವಿಠಲಯ್ಯ
ಸಾಕುವರಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರಾರೋ ದಯಾ ಪರಮೂರುತಿ ವಿಠಲಯ್ಯ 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 ತಟಿಕೋಟಿ ನಿಬಗಾಯ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ ವಿಠಲಯ್ಯ ತಟಿಕೋಟಿ ನಿಬಗಾಯ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ತಟಿಕೋಟಿ ನಿಬಗಾಯ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ ವಿಠಲಯ್ಯ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಬಿರುದು ಕಾಯೋ ಕರಿವರದ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ಶರಣಾಗತರನು ಪರವೆನೆಂಬತವ ಬಿರುದು ಕಾಯೋ ಕರಿಬರದ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ತಟಿಕೋಟಿ ನಿಭಕಾಯ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ತಟಿಕೋಟಿ ನಿಬಗಾಯ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ತಟಿಕೋಟಿ ನಿಬಗಾಯ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ಜೈ ಹೋ ಮಗಣ ದೇವಾ ಮಗಣ ದೇವಾ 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 ಪೋಟಾ ಪುರತ್ ದೇಗಿ ವಿಠಲ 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 पोटा पुरत देई विठला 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 ले नाही मागण देवा
ताजी अथवा शिळी देई भुकेच्या वेळी विठ्ठला भाकर ताजी अथवा शिळी देई भुकेच्या वेळी विठ्ठला विठ्ठला लेना गेला नाही मागण देवा लेना गेला नाही मागण देवा वस्त्र नवा अथवा अजून देई अंग भरून विठ्ठला वस्त्र नवा अथवा अजून देई अंग भरून विठ्ठला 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 लनाही लनाही मागण देवा लनाही लनाही मागण देवा लनाही लनाही मागण देवा लनाही लनाही मागण देवा तुका म्हणे आता नका करा बाया तुका म्हणे आता नका करू पाया पडदा पडदा पडता पडता तुका म्हणे आता नका करू पाया पडता लेनागी लेनागी मागण देवा लेनागी लेनागी मागण देवा लेनागी लेनागी मागण देवा पोटा पुरत देई विठ्ठला पोटा पुरत देई विठ्ठला लेनागी लेनागी मागण देवा लेनागी लेनागी मागण देवा लेनागी लेनागी मागण देवा लेनागी लेनागी मागण देवा मागण देवा मागण देवा ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆ ಮಾಡಿದಣಿದು ನೊಂದೆ ನಾನು ಬೇಕು ನಿನ್ನ ಪಾದ ಭಜನೆ ಬೇಕು ನಿನ್ನ ಪಾದ ಭಜನೆ ಬೇಕು
ಕೊಟ್ಟು ಸಲಹೋ ರಂಗಯ್ಯ. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆ ಮಾಡಿದಣಿದು ನೊಂದೆ ನಾನು. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆ ಮಾಡಿದಣಿದು ನೊಂದೆ ನಾನು. ಬೇಕು ನಿನ್ನ ಪಾದ ಭಜನೆ ಕೊಟ್ಟು ಸಲಹೋ ರಂಗಯ್ಯ. ಸಾಕು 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 ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು. ಹೊತ್ತರಿದ್ದು ಹೋಗಿ ಪರರ ಚಿತ್ತವೃತ್ತಿಯನ್ನೇ ತಿಳಿದು, ಹತ್ತರಿದ್ದು ಹಲವು ಕೆಲಸ ಭೃತ್ಯನಂತೆ ಮಾಡಿ. ಹತ್ತರಿದ್ದು ಹೋಗಿ ಪರರ ಚಿತ್ತವೃತ್ತಿಯನ್ನೇ ತಿಳಿದು, ಹತ್ತರಿದ್ದು ಹಲವು ಕೆಲಸ ಭೃತ್ಯನಂತೆ ಮಾಡಿ. ರಿಕ್ತ ಹಸ್ತದಿಂದ ಮನೆಯ ಸೇರುವೆ ಆಸೆಗಾಗಿ, ಮತ್ತೆ ಕಂಡ ಕಡೆಗೆ ತೊಲಗುವೆ. ಬಂದು ಅಪರಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ತಿಂದು ಬರಗುವೆ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು. ಸ್ನಾನ ಸಂಧ್ಯಾನುಷ್ಠಾನ ನಿಮವೆಲ್ಲ ತೊರೆದು ಬಿಟ್ಟು, ಹೀನನಾಗಿ ಕೆಟ್ಟ ಜನರ ಮನೆಗಳನ್ನು ತಿರುಗಿ. ಸ್ನಾನ ಸಂಧ್ಯಾನುಷ್ಠಾನ ಸ್ನಾನ ಸಂಧ್ಯಾನುಷ್ಠಾನ ನಿಮವೆಲ್ಲ ತೊರೆದು ಬಿಟ್ಟು, ಹೀನನಾಗಿ ಕೆಟ್ಟ ಜನರ ಮನೆಗಳನ್ನು ತಿರುಗಿ ತಿರುಗಿ ಶ್ವಾನನಂತೆ ದಿನವ ಕಳೆವೆನೋ. ಶ್ವಾನನಂತೆ ದಿನವ ಕಳೆವೆನೋ. ದುರಾಸೆಯನ್ನು ಮನದಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಂಡು ಕುದಿವೆನೋ. ಕೊನೆಗೂ ಎಳ್ಳು ಕಾಳಿನಷ್ಟು ಸುಖವ ಕಾಣೆನೋ. ಕೊನೆಗೂ ಎಳ್ಳು ಕಾಳಿನಷ್ಟು ಸುಖವ ಕಾಣೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ. ಸಾಕು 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 ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು. ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು ರಂಗಯ್ಯ, ಇನ್ನು ಸಾಕು ಸಾಕು ಮನುಜ ಸೇವೆಯು ಸೇವೆಯು. ಒಡಲಿನಾಸಿಗಾಗಿ ನೊಣವು ತುಡುಕಿ ಬಿದ್ದು ಜೇನಿನೊಳಗೆ ಮಿಡುಕುವಂತೆ ಬಾಯಿ ಬಿಡುವೆ ಬಿಸರು ಹಾಕ್ಷನೇ. ಬಿಡಿಸೋ ಎನ್ನ ಬಂಧ ಪಾಶವಾ, ಬಿಡಿಸೋ ಎನ್ನ ಬಂಧ ಪಾಶವಾ. ಕಾಗಿ ನೆಲೆಯಾದಿ ಕೇಶವ, ಕಾಗಿ ನೆಲೆಯಾದಿ ಕೇಶವ. ಬಿಡಿಸೋ ಎನ್ನ ಬಂಧ ಪಾಶವಾ, ಕಾಗಿ ನೆಲೆಯಾದಿ ಕೇಶವ. ಕೊಡಿಸೋ ನಿನ್ನ ಭಕ್ತರ ಸಂಗವ, ಕೊಡಿಸೋ ನಿನ್ನ ಭಕ್ತರ ಸಂಗವ.
रंगा पंढरी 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 एकदा पंढरी पहारे गड्या एकदा पंढरी पहारे गड्या एकदा पंढरी एकदा पंढरी पहारे बाळपण हे व्यर्थ गेले बाळपण हे व्यर्थ गेले रंग तुझा रे मुढा एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी पहारे गड्या एकदा पंढरी पहारे तरुणपण हे तरुणपण हे खेळत गेले खेळत गेले तरुणपण हे खेळत गेले तरुणपण हे खेळत गेले रंग तुझा रे मुढा एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी पहारे गड्या एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी पहारे गड्या एकदा पंढरी पहारे वृद्धपण हे काय सुचेना वृद्धपण हे काय
सुचेना वृद्धपण हे काय सुचेना चालत पडत मुडा एकदा पंढरी पहारे एकदा तीन पण हे व्यर्थ गेले तीन पण हे व्यर्थ गेले तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे रे मुढा एकदा पंढरी एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी एकदा पंढरी पहारे गड्या एकदा पंढरी पहारे एकदा पंढरी बाळपण हे खेळत गेले बाळपण हे खेळत गेले रंग तुझा रे मुडा एकदा पंढरी पहारे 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 दान धर्म ಮಾಡಲಿಲ್ಲ ದಯ ಬುದ್ಧಿ ಪುಟ್ಟಲಿಲ್ಲ ದಾನ ಧರ್ಮ ಮಾಡಲಿಲ್ಲ ದಯ ಬುದ್ಧಿ ಪುಟ್ಟಲಿಲ್ಲ ದಾನ ಧರ್ಮ ಮಾಡಲಿಲ್ಲ ದಾನ ಧರ್ಮ ಮಾಡಲಿಲ್ಲ ದಾನ ಧರ್ಮ ಮಾಡಲಿಲ್ಲ ದಾನ ಧರ್ಮ ಮಾಡಲಿಲ್ಲ ದಯ ಬುದ್ಧಿ ಪುಟ್ಟಲಿಲ್ಲ ಜ್ಞಾನವರಿತು ಹರಿ ಪೂಜೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಜ್ಞಾನವರಿತು ಹರಿ ಪೂಜೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಜ್ಞಾನಿ ಸುಜ್ಞಾನಿಗಳ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿರಲಿಲ್ಲ ಜ್ಞಾನಿ ಸುಜ್ಞಾನಿಗಳ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿರಲಿಲ್ಲ ನಿರ್ಮಲ ಮನದಲ್ಲಿ ಒಂದು ದಿನವಿರಲಿಲ್ಲ ನಿರ್ಮಲ ಮನದಲ್ಲಿ ಒಂದು ದಿನವಿರಲಿಲ್ಲ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಶರೀರದೊಳು ವ್ಯರ್ಥವಾಗಿ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಜೀವವೇ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಶರೀರದೊಳು ವ್ಯರ್ಥವ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಜೀವವೇ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಶರೀರದೊಳು ವ್ಯರ್ಥವಾಗಿ ಸತಿ ಪುರುಷರು ನಾವು ಸಂತೋಷದಿಂದಿರಲಿಲ್ಲ ಸತಿ ಪುರುಷರು ನಾವು ಸಂತೋಷದಿಂದಿರಲಿಲ್ಲ ಯತಿಯಾಗಿ ತೀರ್ಥಯಾತ್ರೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಯತಿಯಾಗಿ ತೀರ್ಥಯಾತ್ರೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಶ್ರುತಿ ಶಾಸ್ತ್ರ ಪುರಾಣಗಳ ಕಿವಿಗೊಟ್ಟು ಕೇಳಲಿಲ್ಲ ಶ್ರುತಿ ಶಾಸ್ತ್ರ ಪುರಾಣಗಳ ಕಿವಿಗೊಟ್ಟು ಕೇಳಲಿಲ್ಲ ಭೃತವಾಗೋ ಕಾಲ ಬಂತು ಬರಿದೆ ಮುಪ್ಪಾದನೆಲ್ಲ ಭೃತವಾಗೋ ಕಾಲ ಬಂತು ಭೃತವಾಗೋ ಕಾಲ ಬಂತು ಬರಿದೆ ಮುಪ್ಪಾದನೆಲ್ಲ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ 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 ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಶರೀರದೊಳು ವ್ಯರ್ಥವಾಗಿ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ ಜೀವವೇ ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ
ಸುಖಿಯಲ್ಲ ಹುಟ್ಟು ತೊಟ್ಟು ಪರಿಣಾಮವಿಲ್ಲ. ಉಂಡು ಸುಖಿಯಲ್ಲ ಹುಟ್ಟು ತೊಟ್ಟು ಪರಿಣಾಮ ಇಲ್ಲ. ಕೊಂಡು ಕೊಟ್ಟು ಹರಿ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ಕೊಂಡು ಕೊಟ್ಟು ಹರಿ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ದುಂಡು ನಾಗಿಯಂತೆ ಮನೆಗಳ ತಿರುಗಿ ಕೆಟ್ಟೆ. ದುಂಡು ನಾಗಿಯಂತೆ ಮನೆಗಳ ತಿರುಗಿ ಕೆಟ್ಟೆ. ದುಂಡು ನಾಗಿಯಂತೆ ದುಂಡು ನಾಗಿಯಂತೆ ಮನೆಗಳ ತಿರುಗಿ ಕೆಟ್ಟೆ. ಮೊಂಡ ಜೋಗಿ ಗುಣಗಳ ಬಿಡಿಸೋ ಹಯವದನ. ಮೊಂಡ ಜೋಗಿ ಗುಣಗಳ ಬಿಡಿಸೋ ಹಯವದನ. ಹಯವದನ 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 ಹಯವದನ. ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ, ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ, ಶರೀರದೊಳು ವ್ಯರ್ಥವಾಗಿ. ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ, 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 ಏನು ಬಂದ್ಯೋ ಜೀವವೇ, ಶರೀರದೊಳು ವ್ಯರ್ಥವಾಗಿ. ವ್ಯರ್ಥವಾಗಿ ಶರೀರದೊಳು ವ್ಯರ್ಥವಾಗಿ. ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ. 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 ಗಂಗಾಧರ ಶಂಕರ ಕರುಣಾಕರ ಮಾಮವ ಭವಸಾಗರ ತಾರಕ. ಗಂಗಾಧರ ಶಂಕರ ಕರುಣಾಕರ ಮಾಮವ ಭವಸಾಗರ ತಾರಕ. ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ. ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ. ನಿರ್ಗುಣ ಪರಬ್ರಹ್ಮ ಸ್ವರೂಪ ಗಮ ಗಮ ಭೂತ ಪ್ರಪಂಚರಹಿತ. ನಿರ್ಗುಣ ಪರಬ್ರಹ್ಮ ಸ್ವರೂಪ ಗಮ ಗಮ ಭೂತ ಪ್ರಪಂಚರಹಿತ. ನಿಜ ಗುಹ ನಿಹಿತ ನಿತಾಂತ ಅನಂತ. ನಿಜ ಗುಹ ನಿಹಿತ ನಿಜ ಗುಹ ನಿಹಿತ ನಿತಾಂತ ಅನಂತ. ಆನಂದ ಅತಿಶಯ ಅಕ್ಷಯ ಲಿಂಗ. ಆನಂದ ಅತಿಶಯ ಅಕ್ಷಯ ಲಿಂಗ. ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ. ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ. ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ. ಧಿಮಿ ಧಿಮಿ ಕಿಟ ತಕ ತೋಂ. ತೋಂ ತೋಂ ತರಿ ಕಿಟ ತಕ ತೋಂ. ಧಿಮಿತ ಧಿಮಿ ಧಿಮಿ ಕಿಟ ತಕ ತೋಂ. ತೋಂ ತೋಂ ತರಿ
ಗೀಶಾ ಸರ್ವ ದಿಗಂಬರ ವೇಷ್ಟಿತ ವೇಷ ನಿತ್ಯ ನಿರಂಜನ ನೃತ್ಯ ನಟೇಶ ಈಶಾ ಸರ್ವೇಶ ಸರ್ವೇಶ ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ ಗಂಗಾಧರ ಶಂಕರ ಕರುಣಾಕರ ಗಂಗಾಧರ ಶಂಕರ ಕರುಣಾಕರ ಮಾಮವ ಭವಸಾಗರ ತಾರಕ ಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ ಭೋ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ ಶಂಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ ಶಂಭೋ ಶಂಭೋ ಶಿವ ಶಂಭೋ ಸ್ವಯಂಭೋ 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 ಬದರಿ ನಿವಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ನಿವಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ ನಿವಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ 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 ಇದು ಏನು ವೇಷ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯವಸವನಿತ್ತೆ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯವಸನವಿತ್ತೆ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯವಸನವಿತ್ತೆ ದ್ರೌಪದಿ ಕರೆಯಲು ದಿವ್ಯ ವಸನವಿತ್ತೆ ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನಯ್ಯ ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನಯ್ಯ ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನಯ್ಯ ಕೌಪಿನ ಧರಿಸಿದ ಕೌತುಕವೇನಯ್ಯ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯ ನವರತ್ನ ಮುಕುಟವಿದೆ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯದ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯ ನವರತ್ನ ಮುಕುಟವಿದೆ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯ ನವರತ್ನ ಮುಕುಟವಿದೆ ನೆತ್ತಿಯ ಜಡೆಯನು ಕಟ್ಟಿಕೊಂಡಿರುವುದು ನೆತ್ತಿಯ ಜಡೆಯನು ಕಟ್ಟಿಕೊಂಡಿರುವುದು ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನೋ ವೇಷ ಇದು ಏನೋ ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ
ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ ವರವೈಕುಂಠ ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ ವರವೈಕುಂಠ ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ ವರವೈಕುಂಠ ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ ಧರೆಯೊಳು ಬದರಿಯ ಮರದಡಿ ಇರುವರು ಧರೆಯೊಳು ಬದರಿಯ ಮರದಡಿ ಇರುವರು ಧರೆಯೊಳು ಬದರಿಯ ಮರದಡಿ ಇರುವುದು ಧರೆಯೊಳು ಬದರಿಯ ಮರದಡಿ ಇರುವುದು ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ವರವೈಕುಂಠ ಬಿಟ್ಟು ಮೋಹನ ವಿಠಲ ಧರೆಯೊಳು ಬದರಿಯ ಮರದಡಿ ಇರುವುದು ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ ಭಾನುಕೋಟಿ ಪ್ರಕಾಶ ಬದರಿ ನಿವಾಸ ಇದು ಏನು ವೇಷ ವೇದವ್ಯಾಸ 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 ಬದರಿ ನಿವಾಸ ಬದರಿ ಠುಮಕ ಠುಮಕ ಪಗ ಕುಮಕ ಕುಂಜ ಮಗ ಠುಮಕ ಠುಮಕ ಪಗ ಕುಮಕ ಕುಂಜ ಮಗ ಠುಮಕ ಠುಮಕ ಪಗ ಠುಮಕ ಠುಮಕ ಪಗ ಕುಮಕ ಕುಂಜ ಮಗ ಚಪಲ ಚರಣ ಹರಿ ಆए हो चपल चरण हरि चपल चरण हरि आए रे मेरे प्राण भुलावन आए रे मेरे नैन लुभावन आए ठुमक ठुमक पग कुमक कुंज मग ठुमक ठुमक कर कुमक कुंज मग ठुमक ठुमक पग कुमक कुंज मग चपल चरण हरि आए हो चपल चरण हरि आए निमिकी झिमिकी झिमी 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 नर्तन पद व्रज आए हो नर्तन पद व्रज नर्तन पद व्रज आए रे मेरे प्राण लुभावन आए रे मेरे नैन लुभावन आए ठुमक ठुमक पग कुमक कुंज मग ठुमक ठुमक पग कुमक कुंज मग चपल चरण हरि आए हो चपल चरण हरि आए चपल चरण हरि आए चपल चरण हरि अमल कमल कर मुरली मधुर धर अमल कमल कर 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 कमल कमल कर मुरली मधुर धर हंसी बजावन आए हो
आए रे मेरे प्राण लुभावन आए, आए रे मेरे नैन लुभावन आए। ठुमक ठुमक पग कुमक कुंज मग, ठुमक ठुमक पग कुमक कुंज मग, चपल चरण हरि आए हो चपल चरण हरि आए वो हरि आए वो हरि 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 आए, हरि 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 आए वो हरि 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 आए वो हरि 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 आए वो हरि आए वो हरि आए वो हरि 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 आए, हरि आए वो हरि आए वो हरि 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 आए वो हरि आए वो हरि आए वो हरि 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 आए वो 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 हरि आए हरि ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ ಸನ್ನುತ ಸದ್ಗುಣ ಪೂರ್ಣ ಸುಪ್ರಸನ್ನ ಹಯವದನ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ ದೇಶ ದೇಶದಿಂದ ಬಂದ ಜನರಿಗೆ ಮುದದಿಂದ ಲೇಸಿನ ವರವನಿವೆ ನಿರುತ ಕಾವೆ ಭಾಸುರ ಮೋಹನ ವೇಷ ಭಾನುಕೋಟಿ ಸುಪ್ರಕಾಶ ಭಾಸುರ ಮೋಹನ ವೇಷ ಭಾನುಕೋಟಿ ಸುಪ್ರಕಾಶ ಶ್ರೀ ಸತಿಯ ಪ್ರಾಣೇಶ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ ಪುರದ ನಾರಿಯರನು ಪಂಥದಿಗೆಲಿದೆ ಪುರದ ನಾರಿಯರನು ಪಂಥದಿಗೆಲಿದೆ ನೀನು ವರ ಕಲ್ಕಿಯಾಗಿ ತುರಗವನೇರಿ ಮೆರೆದೆ ವರ ಕಲ್ಕಿಯಾಗಿ ತುರಗವನೇರಿ ಮೆರೆದೆ ವರದ ಪ್ರಸನ್ನ ಹಯವದನ ವೆಂಕಟರಾಯ ವರದ ಪ್ರಸನ್ನ ಹಯವದನ ವೆಂಕಟರಾಯ ಪೊರೆಯೋ ಎಂದೆಂದು ಎನ್ನ ಪುರುಷರನ್ನ ಪೊರೆಯೋ ಎಂದೆಂದು ಎನ್ನ ಪುರುಷರನ್ನ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ ಸದ್ಗುಣ ಸನ್ನುತ ಪೂರ್ಣ ಸುಪ್ರಸನ್ನ ಹಯವದನ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮನ್ನಿಸೋ ಮನ್ನಿಸೋ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ ಮಂಜುಗುಣಿ ಪುರವಾಸ
ಸುಂದರವಾದ ಪ್ರಾಯಶಃ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಒಂದು 3 ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ 4 ಸರಿ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಬರುವಾಗ ಫುಲ್ಲು ಇಲ್ಲಿ ಜನ ಇರ್ತದೆ. ಅಂದರೆ ಅವರ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕೇಳೋದು ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಮನಸ್ಸಿಗೆ ಒಂದು ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಗ್ತದೆ. ಅಂಥ ಒಂದು ಇವತ್ತು 6:30ಯಿಂದ 9:30 3 ಗಂಟೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಇವರನ್ನು ಇವತ್ತು ಸನ್ಮಾನ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವು ನಮ್ಮ ಚಾತುರ್ಮಾಸ ಸಮಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ರಾಮದಾಸ್ ಕಾಮತ್ ಅವರಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಡೊಂಗರ್ಕೆರೆ ವಿಕ್ರಮ್ ಪೈ ಅವರಿದ್ದಾರಲ್ಲಿ, ಡೊಂಗರ್ಕೆರೆ ವಿಕ್ರಮ್ ಪೈ ಅವರಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸಿದಂಥ ಪಂಡಿತ್ ಯತೀರ್ಥ ಮೇವುಂಡಿ ಹಾಗೂ ಅವರ ಸಂಗಡಿಗರಿಗೆ ಒಂದು ಗೌರವವನ್ನು ನೀಡಿ ಸನ್ಮಾನಿಸಬೇಕಂತೇಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಆಜಿ ಸಂತವಾಣಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಂದ ರೀತಿ ಪ್ರಸ್ತುತ ಕೆಲ್ಲ इतले जन नायलरी प्रस्तुत केलेलंके एक गौरव असता म्हण आम्ही मस्त कार्यक्रम दिला. बट मस्त कार्यक्रम अंतू जनसंख्ये बस्त विरळ जावन असता. कालचे कार्यक्रम जाल्यारी चंद जावन आशिल्ले कार्यक्रम सितार आनी आमगेले एक संमेलन आशिल्लें आजे वायलिनाचे जन मस्त उणे आशिल्ले. ते जनान मस्त उणे आसले आर्टिस्टांक ಸ್ವಲ್ಪ मनांत बेजार जाता. तसले जावचें आनी 2 कार्यक्रम आसा. आमगेले परमपूज्य काशी मठाधिपती श्रीमद संयमेन तीर्थ स्वामीन आमगेले समाज खातीर समर्पण केलेलें तसले सुधींद्र डायग्नोस्टिक सेंटर आज उद्घाटन पेर जालेलें आसा. आमगेले समाजाचे मस्त BPL जन आशिल्ल्यांक हांतू उपयोग जावंक म्हणून तांणी तें उद्घाटन केलेलें. हांगाची सेंट्रल अकाउंट्स ऑफिसात ताजे प्रयुक्त श्री सुकृतेंद्र सेवा प्रतिष्ठान हाजे प्रायोजकवरी हे कार्यक्रम कालचे आयचे पायचे आनी पराचे कार्यक्रम जावचे आसा. आतां रामदास कामत आमगेले समितीचे अध्यक्ष तांणी जयतीर्थ मेवुंडीका हांकां शाल घालून गौरव दिवका म्हूण नेमून घेतात. तशीच तबलांतू हार्मोनियमांत सहकार दिलेले आमगेलेची आशिल्ले एक्सपर्ट अध्यक्ष नरेंद्र नायक हांकां विक्रम पै हांणी एक सन्मान करका शाल घाल म्हणून नेमून घेता. तबलांतू सहकार दिलेले निखिल पाठक फ्रॉम मुंबई हांणी राहुल देशपांडे आनी व्हडोड्ड एक संगीतकारांक तबल्यान साथ दिता जाले मनुष्य आनी मुंबय दुखून दूर दुखून आयिल्ले आमगेले एक कार्यक्रमांत भाग घेवका म्हणून हांकां एक शाल घालून सन्मान करता म्हणून आमगेले विक्रम पायला निमगिता. तशीच सूर्यकांत सुर्वे फ्रॉम मुंबय अगेन मुंबय दुखून आयला. हो कितले फेमस म्हळ्यार शंकर महादेवान काम आपूण नाटका म्हणले केलं. शंकर महादेवन येणी शंकर महादेवान प्रत्येक प्रोग्रामाके हाणे एकंबनेस्ट जावन वता असो हाका एक सन्मान करता म्हणून. तशीच आमी पुना दुखून आयले सुखद मुंडे यंग आर्टिस्ट काली ताणें कशी तबलो वाजयला पकवास वाजयला म्हणून तुमी पळयल्लें आसची हांकां एक सन्मान करता म्हणून आमगेले विक्रम पायला नेमून घेता. तशीच मिलिंद ललित मेवुंडी आमगेले जयतीर्थ मेवुंडी पंडित हांगेले सुपुत्र एकलो सुपुत्र हांकां एक रामदास मामान एक शाल घालून सन्मान करता म्हणून नेमून घेता आसा. चंद जावन आशिल्ले कार्यक्रम दिलेलो आसा जी गट्टी चप्पाळ पावून कार्यक्रमाक पाय ह्याच वेदिकेरी परमपूज्य काशी मठाधिपती श्रीमद संयमेन तीर्थ स्वामीला मनांत आशिल्ले शंकर महादेवना कापून हाडका म्हणून तो अमेरिका चमकला निमित्त आमकां तो कापून हाडूं जाय न्ही. ताजे बदलाक आमगेलेची पद्मश्री पुरस्कृत अनूप जलोटा पाय हांगा येता आसा. मस्ट मारी मेगल प्रकार एक 15 वर्ष फुडें आयिल्लो गीत घेतो पाय येता आसा. भजन संध्या कार्यक्रम पाय चलता आसा. 1000 पेक्षा उण जन आयल्यार आर्टिस्टाक अवमर्याद जाता. पाय संडे जाल्या निमित्त आमगेले स्वाम्यान मंगळूरा एक चांग कार्यक्रम दिवका म्हणून मना दवन घेवन हे कार्यक्रम संस्थान दुखूनची आयोजित जाल्लो कार्यक्रम तुम्ही बहुसंख्या येवका आनी तो एक डिसिप्लिन कसा म्हळ्यार प्रत्येक कोणांत भागवहिसाचे आसगी तांणी 6 गंटे भितर हांगा हाजर आसुका. बिकॉज देश प्रसिद्ध विदेश विदेशांत प्रसिद्ध घेतलेलो संगीतकार तो व्हेरी डिसिप्लिन्ड
कसले निशब्द जावन आशिल्लें वातावरणांत तांगे संगीत कार्यक्रम दिता आसतना आमगेली ड्युटी मंगळूर समाज बांधव लायक डिसिप्लिनार आसाचे म्हणून आमी दाखोवन घेवची आमगेली ड्युटी तुम्ही पूरा करेक्ट 6 ಗಂಟೆಗೆ घेवन पैसुका ಸಭಾಂಗಣ ಫುಲ್ ಜಾವಕ 6 ಕಾಲು ದಕೊನು 8 ಕಾಲ್ ते 2 ಗಂಟೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ 6 ಕಾಲ್ ದಕೊನು 8 ಕಾಲ್ಗೆ 6 ದಕೊನು 8 ವರೆಗೆ ಬಟ್ 2 ಗಂಟೆ प्रोग्राम फिक्स्ड प्रोग्राम हे आमकां स्वाम्यान परमपूज्य स्वाम्यान आमकां दिलेलो अवकाश अनूप जलाटाल आमी व्हिडिओ तो टीव्हीन पळयताची आमकां पळोवच्या दिलेलो अवकाश तशीच पर सोमाराय अनेक सुप्रसिद्ध सिंगर तो आमी एक्चुअली पयर फोन केला 4 दीस फुडें नरेंद्र नायकान आमकां पुरो प्रोग्राम सेट करून दिलेलो तो अमेरिका देखून फ्लायटार आयल मात मस्त प्रोग्राम अमेरिका दिवन तो आयल मात्र ताका आमकां एक चांग प्रोग्राम दिवका म्हणले खातीर ताका विनंती करतना तो आमगेलो प्रोग्राम जाले कुळे अनूप जलाटा पराक इंग्लंडा वता तशी जी बळवळ्ळी विंगड परदेशा वता आसा तो आमगेले एक वेदिकेर एक दिवका म्हणले खातीर येता आसा हे प्रोग्राम सोमार आसा हाकाय भोव विशेष दीपालंकार तशीची फुलाचे अलंकार पूजे देवळाक चलचे आसा स्वामी येवन आमगेले देवाक पूजा करता आसाची रात्री 9 ಗಂಟೆक ह्या मात्र न्ही ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿನ एक ನಿರ್ಧಾರ केलेलो आसा आमगेले वीर ವೆಂಕಟೇಶಾಕ पयरी 2022 ಅಂತೂ नूतन ब्रह्मरथ 100 वर्ष नंतर आम्ही समर्पण केलेलं आसा आडಳಿತ मंडळीनं अनेक निर्धार घेतलेला आसा स्वामीला आपण घेवन आमगेले वीर वेंकटेशाक आमगेले रुपे ललकी 120 वर्स फुडले आमगेले वीर वेंकटेशाक एक भांगरा ललकी करका म्हणून आम्ही निर्धार केलेला आसा ताजे विशेष प्रार्थना पाय रात्री 9 ಗಂಟೆ चलचे आसा आमगेले सर्व समाज बांधव ह्या कार्यक्रमात भागवहिसुका आणि संस्थान लेकरी रात्री जेवण मस्त नमुने आयटमाचे पाय सकाळी मेनू येवच्या पुरत तुमकां वॉट्सॅपार मस्त नमुन्याचे आयटमाचे संस्थान देखून आमकां पुरा समाज बांधवाक आदरत येता आसा हे संस्थान कार्यक्रम जाले निमित्त सहस्र संख्येर जन नेवका हे कार्यक्रम भागवहिसुका आमगेले वीर वेंकटेशाक विशेष प्रार्थने भांगरा ललकीच्यान तुमी भागवहिसून आमगेले जीवन धन्य करून घेवका स्वामीले देवाले आशीर्वाद आमगेले जिवनांत मेळटा तशी आमी आतां भागवहिसुका तशीच पराक भरत बळवलेल कार्यक्रम आसा हे पुरा कार्यक्रम आमगेले सुधींद्र डायग्नोस्टिक सेंटर तर्फे जावचे आसा तशी सुकृतींद्र स्वामी सेवा प्रतिष्ठान देखून 1 तारीख 7 गंटेक आमगेले चातुर्मास्य कार्यक्रम विजृंभणेर जलल प्रयुक्त महासभे हांगा जावचे आसा हे पुरा कार्यक्रमात मस्त संख्येन जन नेवका पाय पराक आनी हवेरा रात्री तुमकां स्पेशल आयटम्स आसा जेवणाक म्हळ्यार आमगेले संराधन म्हणून सांगू जेन्ना रात्री जेवणाक स्पेशल आयटम्स आसा तुमी पुरो जनांना तेवका आयचे कार्यक्रमांत आमकां सुंदर जावन आशिल्ले संगीत कार्यक्रम संतवाणी दिलेले तसले आमगेले पंडित जयतीर्थ मेवंडी हांकां सहकार दिले तसले आमगेले नरेंद्र नायक निखिल पाठक सूर्यकांत सुर्वे सुखद मुंडे आनी आमगेले निखिल पाठक आनी आमगेले मेवंडेल सुपुत्र ललित मेवंडी हांकां सर्व जनांक आमगेले सुकृतेंद्र स्वामी सेवा प्रतिष्ठान मंगळूर वेंकटरमण देवस्थान चातुर्मास समिती आणि सर्व समाज बांधवाल तर्फेन धन्यवाद देता आसा कल्याणाद्भुत गात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः राजांगणांत साम पळया पायी उपेंद्र तीर्थ स्वामी हांगेल पुण्यतिथी पयली व्हिडिओन सांगिल्लें विशेष जावन आशिल्ले पुष्पाचे अलंकार म्हळ्यार फुल्लाचे अलंकाराचे सगळे देवस्थानाक खाली नडे मात न्ही सगळे देवस्थानाक फुल्ला अलंकाराक सेवा काशी मठांतल्यान फाय जावचे आसा म्हूण सांगून ताजी एक तयारी पळया भारी जोरारी म्हळ्यार फाय त्या पुष्पालंकार सेवा जाल्यार आजी तुलानची ताजी तयारी हांगा जाता आसा फ्रेंड्स अरेंजर्स मंजेश्वर एक नावादिक फुल्लाचे अलंकाराचे तांगेले सर्व तयारी तवळ तुलान एक 1.5 घंटे 2 घंटे फुडेंच भोवशा स्टार्ट जाला ह्या पळयल कुळे तुमकां एक दाखोवया म्हूण सांगून ह्या व्हिडिओ करता आसाची तशी विंगड विंगड नमुन्याचे फूल हांगा आसा पळय आमी
ಕೊನೆಯ ಉಲ್ಲೋಚ असता ತಂಗೆಲ್ಲ ಉಲ್ಲೋಚಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಕರ ನಮಸ್ಕಾರ ದನಿ 1 ಮಿನಿಟ್ ಜಸ್ಟ್ ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಆಯಿತು ಯಾವಾಗದಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ತಯಾರಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ 10 ಗಂಟೆಯಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ 10 ಗಂಟೆಯಿಂದ ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಸಂಜೆ लेक 1.5-2 घंटे पुढे तयारी करून रशापुरा म्हणून सांगून आज सकाळी पैचाक आज सकाळी 10 घंटे तुरानी तयारी करता सगे पळयतना तुमकां सन विशेष दिसता खाली पळोवच्या चंदय जाल्यार अज्जी मक्षी कितली कामच पळया तशें तुमकां एक नाम दिसता ಅದೊಂದು ತೋರಿಸಬಹುದು ಎತ್ತಿ ಒಂದು एक नाम पळया ವೆಂಕಟರಮಣಾಲಯ एक नाम आकारार एक फूल तुमकां दाखयता पळयतना त्या तुमकां सुलभ दिसता ताजी मक्षी कितली काम आसा म्हणून तुमकां हांव दाखयता पळया पळया हें ವೆಂಕಟರಮಣಾಲಯ नाम ಸುತ್ತು ಶೇವಂತಿ ಗಾಲ್ನು एक ಶೇವಂತಿ ಗಾಲ್ನು ರಬ್ಬೊಕ ಅಂತು ಪಳೆ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 20 ಸಾಧಾರಣ 25 ಲೈನ್ ಸಾಧಾರಣ एक 75 ಶೇವಂತಿ ಹಂಗಸ तशीच गुलाबी मध्य ಅಂತ ಯಾ ದವರ್ಲಿ ಮುಂಜಲಾರಿ ಒಂದ್ಸರ್ತಿ ಅದ ಮೇಲೆ ಎತ್ತಿ ಇದು ಮಾತ್ರ ಗುಲಾಬಿ ಮಾತ್ರ ತೆಗೀರಿ ಗುಲಾಬಿ ಮಾತ್ರ ತೆಗೀರಿ ಇದು ಮಾತ್ರ ತೆಗೀರಿ ಪಳೆ ह्या विंगडा त्या विंगडा तशी दोन या ಒಟ್ಟು कोरनु एक नाम आकारारी एक तुमका अलंकाराक दिसता तशी हांव तुमकां सांगील कसं लायक म्हणारी आमकां अलंकार पळयतना ताजे अंदाज जायना ताजी मागची कितली काम आसा म्हणून सांगून तुमी अंतू पळयत तशी विंगड विंगड रितीचें एक फूल आसा ಡೇಲಿಯಾ ಅಲ್ಲ ಎಂತ ಹೇಳೋದು ಇದಕ್ಕೆ दरबार तशी विंगड विंगड रितीची फूल आसा तुमकां दृश्यावळी पळयाची मागीर तुमकां देवस्थानांत तुवें कशी तयार जाता म्हणून थंय तुमकां दाखयता हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तू भव पाप परिहार भागीरथी तू भव पाप यंदाळ शियाळाचे तुमकां फुल्ला उठूची अलंकार पळोवच्या मेळता पायी हें कशें येता म्हणून म्हाका अंदाज ना पाय अलंकार जतनाची ते तोरण जतनाची पळोवका कशें येता म्हणून सांगून देवालय सानिध्यांत म्हळ्यार देवालय नड्यांत कशी फूल घाल्ला म्हळ्यार आनी पाय आनीक मस्त फूल येवचें आसा अलंकार जावचें आसा सांजे तुलान एक ಸ್ವಲ್ಪ ಮಟ್ಟ तयार जाला त्या तयार जावच्या दृश्यावळी तुमी हांगा पळयता आसतली भितेरी नड्यांत कशी फूल घाल्ला म्हूण सांगून हें खाली आतां प्रायोगीक जावन म्हळ्यार सुरवेक समयावकाश वरोवका म्हळ्यार खातीर जावन मात्र आतां इतली पुरो घाल तयार करून दवरला अज्जाचे अनेक वंट्यान चंदाई तुमकां फाय हांगा देवळाक आयल्यार पळोवच्या मेळटा हांवें ಸ್ವಲ್ಪ विज्युअल्स दाखोवका म्हूण आमगेले कॅमेरामॅनाक लायमून घेतास आज सकाळ तुला तयारी स्टार्ट जाला म्हणून तावळी सांगली तुमकां आनी पाय सकाळी ते तयार आसा आतां खाली तुमी तावळी हांव सांगलें ಸ್ವಲ್ಪ मात्र पळयलेलें ಬಹುಶಃ रात पल्ले कोण त्या पुल्लाचे अलंकार करचे तयारी करतले आसा की ताणें रात पल्ल्यांक रब्बून एक देवळाचे एक चंदा एक आसा की पुष्पालंकाराचे एक चंदा एक आसा की ते हाडोवच्याक तांणी सर्व प्रयत्न करताची देवान प्रेरणा दिला म्हणकेची देवालय एक सन्निधान कशी चंदायर दिसका म्हळ्यार खातीर जावन देवान प्रेरणा दिला म्हणकेची आज ही पुष्पालंकार जत्ता पाय चुक पुष्पालंकार ओटूची विंगड विंगड खाद्य खोट्टो प्रति एक समाज बांधवाक पाय एक प्रसाद रूपार मेळो आसा हाजे स्वाद पाय तुमी उपेंद्र तीर्थ स्वामी आयला एक पुण्यतिथी अवसर गजास की ह्या हांगा येवन खंडितय तुमी स्वीकार कोरका
तशीच ही पाय कुटुंबांनी विंगड विंगड समाज बांधवांक एक चांग रितीर एक सत्कार कोरका म्हणाले एक काशीमठ हातुलान पाय विशेष सत्कार हुई असं म्हळ्यार विंगड विंगड खाद्य पुरे पैची मेनू सांगला तुमकां पाय तुमकां व्हॉट्सॅप जाल्यार येतले हाकाय तुमी येवका प्रसाद रुपार तुमी हे स्वीकार कोरका हें एक तुमगेलें एक सांगूक आशिल्लें.